तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन जात हन गाँव शादी में, तो आप मन चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, ठीक है। अब हमन ना रेडी वेडी हो गए, निकलने वाला है, सोनू भी रेडी हो चुके हैं और मैं भी रेडी हो गई हूँ संगवारी हो। तो चलो अब हम निकलबो और धूप भी स्टार्ट हो गए है और अभी जस्ट 8 बजने वाला है संगवारी हो सुबह के, और हमन निकलबो, काबर कि ना धूप में सफ़र करना बहुत मुश्किल है संगवारी हो। तो चलो रास्ता में मिलथों मैं, ठीक है, बने रहो संगवारी हो अपन व्लॉग में। तो संगवारी हो, यहाँ पे हमन घर से निकल चुके हन और जल्दी से जल्दी निकले के कोशिश करे हन संगवारी हो, काबर कि ना बहुत ज़्यादा धूप होतिस त हमीच मन ला परेशानी होतिस, काबर कि अभी अतना ज़्यादा गर्मी करत हे संगवारी हो, मत पूछो आप मन ह। और हमन बाइक में सफ़र करथन संगवारी हो, इसलिए, और बाइक में सफ़र करथन इसलिए संगवारी हो, हमन रास्ता में ना रुकत रुकत जाबो कहीं कहीं पे। और तो संगवारी हो, चलो आप मन ना व्लॉग ला पूरा तक देखो और व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पे ना हमन ना रुके रहेन थोड़ा सा मेन रोड में, और धूप गर्मी बहुत ज़्यादा करत हे। एती मोर सोनू से मिलो जल्दी। हाय संगवारी हो। तो अब निकलबो संगवारी हो, तो चलो आप मन भी बने रहो व्लॉग में, ठीक है। और मैं दिखा दूँ संगवारी हो, हमन कहाँ पे रुके हन अभी, ठीक है, रुक जाओ, मैं दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी हो, चांपा वाले रास्ता में हन अभी हमन ह। तो संगवारी हो, यहाँ पे ना इधर मस्त पीछे में फूल हावे, तो सोनू मस्त यहाँ पे ना रुक गे रहेन हमन ह। तो सोनू मोर मस्त मस्त फोटो लिस हे संगवारी हो। और कैसे चलेंगे? चलो, तो चलो संगवारी हो, निकलथन ना, बहुत ज़्यादा धूप करत हे, रुकबे ना तो और गर्मी लगत हे गाड़ी में हन तब तो ठीक है। तो चलो, तो संगवारी हो, हमन पहुँचने वाला हन अभी बिर्रा, बिर्रा पहुँच गए संगवारी, बिर्रा से एंटर करत हन। और देखो यहाँ के तालाब में मस्त कमल फूल खिले हे, जूम करके दिखात हूँ, देखो, देखना सोनू, एक नंबर यार, रुक के वीडियो बनाते हैं का। चल भई, देखो संगवारी हो, मस्त कमल खिले हे। जय श्री राम। अउ एती संगवारी हो, देखो पूरा ना धान वान, अरे जूम हे मोबाइल, धान वान जगा हे पूरा, देखो बहुत दूर तक होने वाला है धान ह। और हमन ओती से आन संगवारी हो, और अभी हम पहुँचने वाला हन। तो हरे का जी शादी घर और। अच्छा, तो संगवारी चलो, आप मन बने रहो। देखो संगवारी, पूरा तालाब कमल हे कमल। बाबू तोड़ ना यार मोर बर। कहाँ तोड़ ले सकबे यार? कोई तोड़तिस तो मैं मांग लेतेंव यार। हाँ, आबो तोड़। देखो संगवारी, पूरा तालाब हे, पूरा करा कमल फूल ही खिले हुए हे। वाह, एक ठो चिड़िया उड़िस हे, कोकड़ा हे काय? तो ना। नहीं। ले लेना। हाँ, ठीक है दीदी। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन शादी घर में, और शादी होत हे मोर जेठानी यहाँ, ओकर मायके में संगवारी हो, ओकर छोटे बहन के शादी होत हे, तो हमन भी पहुँचे रहे हवन। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे मेहंदी लगना स्टार्ट हो गए। कितना अच्छा मेहंदी लगत हवे, मैं वीडियो भी बनाए हूँ, आप मन ला दिखाहूँ आगे। देख सकत हो आप मन, मस्त लगत हे मेहंदी संगवारी हो, और मस्त सजाए भी है मेहंदी वाला। तो संगवारी हो, यहाँ पे खेलत हे लइका मन। रुक ना जी, वीडियो बनात रहे सोनू मन के। फोटो खींचत हे, नोनी सीधा खड़ा हो गए। वीडियो बना। अरे डांस करत हे। किसकी शादी हो रही है बेटू? किसकी शादी है? मासी की। अब बन रहा है। संगवारी हो, यहाँ पे जोरदार डांस चलत हे मस्त, देख सकत हो आप मन, सबके सब मस्त एंजॉय करत हे संगवारी हो। हमन भी देखत हन बैठ के। और संगवारी हो, यहाँ पे ना का बोलथे, कॉपीराइट आ जाथे, इसलिए ना मैं यहाँ पे वॉइस ओवर करत हूँ। लेकिन सब मस्त डांस करत संगवारी हो, मस्त एकदम। ज़्यादा तो मन नहीं करत रहिस हे, का बोलथे, ओरिजिनल म्यूजिक ला हटाए के, लेकिन का करबे संगवारी, कॉपीराइट आथे करके ना यहाँ पे किया ओरिजिनल वॉइस ला ना म्यूट कर दे हूँ मैं हा और वॉइस ओवर करत हूँ। तो चलो संगवारी हो, अपन व्लॉग ला आगे एंजॉय करो और लास्ट तक देखो संगवारी हो। एकर बाद हमन ना वापस घर भी जाथन और शाम के। तो चलो संगवारी हो, अपन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, शादी घर से हमन निकल गे हवन, अपन घर जाथन संगवारी हो, काबर कि सुबह से आए रहे, दिन भर रुके हन संगवारी हो, और भीड़ भाड़ में रुके के मन भी नहीं लगा है एती ओती। और सोनू ला भी शादी अटेंड करना है एक ठन अउ, एकर दोस्त है ना जी, तो हमन निकल गए संगवारी हो जाए बर घर। और पता है संगवारी, एक साल पहली आज के दिन ही हमन के मड़वा गड़े रहिस सोनू और मोर। आज मड़वा वाला एनिवर्सरी हरे संगवारी हो, है ना बाबू सोनू? तो संगवारी हो, अभी गाँव से निकलत हन, फिर पहुँच जाबो घर थोड़ी देर में। तो चलो, अपन बने रहो व्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पे ना का बोलथे, बहुत ज़्यादा, का बोलथे, ये बंगला बेचात हवय, तो रुके हन ले बर। देख सकत हो अपन, ये दे पूरा इतना दूर है ना, एच में भीड़ है संगवारी हो, पता नहीं ऐसे बाजार जैसे लगे हवे, दिखात हो। ये दे सोनू छाटत हावे संगवारी हो, देख सकत हो। ये दे आमा भी, ये दे बंगला, ये दे सोनू छाटत हावे और पूरा लगे हे संगवारी हो, देख सकत हो। ये दे एकर बाजार जैसे लगे हावे, सब झने बेचत हे। सस्ता भी है, पता नहीं मीठा है कि नहीं, तो सस्ता है लेकिन 20 रुपये किलो बस लगा है। अच्छा अच्छा छाटबे, 2 किलो ले ले सोनू। 2 किलो। हाँ, अभी क्लियर दिखत सोनू, ओतका टाइम धुंधला दिखत रहिस हे। ये दे, आमा भी लेथे सोनू ह। आमा पक्का है, ये आमा पक्का है संगवारी हो, लेत हमन एला हमन। ये दे, अच्छा पक्का है। एती बंगला लिसे धरत के बैठत बनही कि नहीं, तो चलो संगवारी हो, ले दे के बैठत बनही, काबर कि दो दो ठन बैग हावे। तो मैं है ना सीधा आप मन ला घर जाके बाद ही मिलहूँ, ठीक है संगवारी। चलो अपन बने रहो व्लॉग में, जाबो, रात भी होत हवय, पहुँच जाबो थोड़ी देर में, दिक्कत नहीं ओकर तो, लेकिन रात भी होत हे संगवारी। चलो बने रहो अपन व्लॉग में। तो संगवारी हो, हमन ये दे पहुँच गए हन घर, मम्मी यहाँ, और रात हो गए है और जस्ट बाल में एकदम बहुत सारा तेल लगाए हूँ संगवारी हो, फंस गए रहिस हे, बाल खुला रहिस इसलिए। तो चलो अभी ना नहाहूँ मैं, गर्मी लगत हे, और फिर मिलथों मैं आप मन से। तो चलो अपन बने रहो संगवारी व्लॉग में। काला? और संगवारी हो, पिछले साल ना हमन के आज के दिन मड़वा गड़े रहिस सोनू और मोर, और हमन के आज मड़वा वाला एनिवर्सरी रहिस संगवारी हो, और 2 दिन बाद हमन के एनिवर्सरी ना बेबी। तो संगवारी हो, खाना वाना खा डालेन हमन ह, और कूलर चलत हे तो मोर आवाज़ आप मन ला आत हे कि नहीं तो, और नींद लगत हे संगवारी हो। तो चलो कल व्लॉग ला कंटिन्यू करहूँ, ओकर बाद संगवारी हो का बोलथे, व्लॉग ला कंटिन्यू करहूँ, ओकर बाद आप मन से मिलथों। बने रहो, का बोलत हूँ समझ में नहीं आत संगवारी हो, थकान की वजह से। ठीक है संगवारी, सुबह मिलथों मैं, ठीक है, बाय बाय। तो संगवारी हो, आज हरे दूसरा दिन और हमन नहा खा डालेन मस्त। आज के सब्जी बने रहिस संगवारी हो, खेड़हा दाल में मस्त लागत रहिस हे। और सोनू भड़गांव चल दे हावय। ये संगवारी हो, हमन हाँसत हावय। और संगवारी, पता है आज के दिन हमन के हल्दी रहिस हे, मतलब मोर, और कल हमन के एनिवर्सरी हरे संगवारी हो। कल हमन के एनिवर्सरी हरे और आज हमन के हल्दी वाला एनिवर्सरी हरे संगवारी हो। 1 साल हो गए हमन के शादी ल देखते देखते। तो सोनू भटगांव गे हे कुछ कुछ सामान लाए बर। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में, या फिर ये वाला व्लॉग मैं यहीं पे ख़त्म करत हूँ, ओकर बाद दूसरा व्लॉग शुरू करूँ संगवारी हो, ठीक है। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।